पप्पू हमार बॉस सबका के बहुत परेशान करतल हन। तो कल शाम के हम उनका खाली टिफिन में चुपके से 2 चॉकलेट रख देनी और पर्ची भी डाल देनी। पर्ची में लिखल रहे, जानू तू दोनों खाली ह, उ चुड़ैल के मत दी ह। आज बस लंगड़ाते लंगड़ाते ऑफिस अइले हैं। चेहरा इतना सूझल बा कि आंखों नहीं खोल पावत। एक बार फिर पप्पू बोर्ड के परीक्षा में टॉप होते होते बचले। प्रश्न ई रहे कि 9 केकरा के कहल जाला। पप्पू 9 नाई के लुगाई के कहल जाला। बैंक के कैशियर खिड़की पर खड़ा आदमी के कहले कि पैसा नहीं खे। ग्राहक और द मोदी मालिया के पैसा। सारा पैसा लेके भाग गइल विदेश में। कैशियर खिड़की में से हाथ निकाल के ओकर गर्दन दबोच लेले और कहले, साले बैंक में तो बा, थोड़ा खाता में नहीं खे भिखारी। एगो अक्षर गलत होके के वजह से एगो किताब के 10 लाख कॉपियां 2 दिन में बिक गई। दरअसल वो गलती किताब के टाइटल में रहे। किताब के नाम रहे एगो आइडिया राउर लाइफ बदल दी, और गलती से हो गई रहे एगो आइडिया राउर वाइफ बदल दी। हालांकि माँ कोनो तंत्र विद्या नहीं सीखले, लेकिन जौना लड़की पर उनकर बेटा फिदा हो जाई, माँ एक नज़र में बता दी है कि वो चुड़ैल बिया।